मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मेधां मयि मयि मेधां मेधां मयि प्रजां प्रजां मयि मेधां मेधां मयि प्रजां मयि प्रजां प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि प्रजां मयि मयि प्रजां प्रजां मयि अग्निरग्निर्मयि प्रजां प्रजां मयि अग्निः प्रजापति प्राचा मयि अग्निरग्निर्मयि मयि अग्निस्तेजस्तेजो अग्निर्मयि मयि अग्निस्तेजः अग्निस्तेजस्तेजो अग्निरग्निस्तेजो तथातु तेजो अग्निरग्निस्तेजो तथातु तेजो तथातु तेजस्तेजो तथातु मयि मयि तथातु तेजस्तेजो तथातु मयि तथातु मयि मयि तथातु मयि मेधां मेधां मयि तथातु मयि मेधां मयि मेधां मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मेधां मयि मयि मेधां मेधां मयि प्रजां प्रजां मयि मेधां मेधां मयि प्रजां मयि प्रजां प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि प्रजां मयि मयि प्रजां प्रजां मयि इन्द्र इन्द्रो मयि प्रजां प्रजां मयि इन्द्रः प्रजामिति प्रजां मयि इन्द्र इन्द्रो मयि मयि इन्द्र इन्द्रियमिन्द्रियमिन्द्रो मयि मयि इन्द्र इन्द्रियम् इन्द्र इन्द्रियमिन्द्र इन्द्र इन्द्रियं दधातु दधात्विन्द्रिय इन्द्र इन्द्रमिन्द्रियं दधातु इन्द्रियं दधातु दधात्विन्द्रियमिन्द्रियं दधातु मयि मयि दधात्विन्द्रियमिन्द्रियं दधातु मयि मयि दधातु मयि मेधां मेधां मयि दधातु मयि मेधां मयि मेधां मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मयि मेधां मयि मेधां मयि मयि मेधां मेधां मयि प्रजां प्रजां मयि मेधां मेधां मयि प्रजां मयि प्रजां प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि मयि प्रजां मयि प्रजां मयि मयि प्रजां प्रजां मयि सूर्यो मयि प्रजां प्रजां मयि सूर्यः प्रजामिति प्राजां मयि सूर्यो मयि मयि सूर्योऽभ्याजोऽभ्याजसूर्यो मयि मयि सूर्योऽभ्याजः सूर्योऽभ्याजोऽभ्याजसूर्यसूर्योऽभ्याजो तथातु भ्याजो तथातु भ्याजो तथातु भ्याजो तथातु तथात्विति तथातु त्वयि मेधां त्वयि प्रजां त्वयि अग्निस्तेजो तथातु त्वयि मेधां त्वयि प्रजां त्वयि इन्द्रियं तथातु त्वयि मेधां त्वयि प्रजां त्वयि सूर्यो भ्याजो तथातु